प्रस्तुत है छत्तीसगढ़ी लोकगीतों का फरमाइशी फोन इन कार्यक्रम। फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो। प्रस्तुतकर्ता हैं अनुभा अग्रवाल। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव, ये कार्यक्रम सुनइया जम्मो श्रोता संगवारी मन ला आज के कार्यक्रम ले अनुभा अग्रवाल के मया ले भरे राम राम। संगी हो, हमन एक बार फिर आगे हन आप मन के फोन में होए गुरतुर बात ला लेके अउ आप मन के ही पसंद के गीत ला लेके। तो आवव, कार्यक्रम ला शुरू करथन एदे पहली फोन कॉल के संग मा। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। कोन बोलत हे? मैं मुकेश साहू बोलत हूँ, ग्राम कोइलारी से। मुकेश कुमार साहू जी के हम अपन कार्यक्रम म स्वागत करत हन। का हाल हे भैया? सब बढ़िया हे, खेती खार चलत हे, धान लुवई अभी। हाँ। और सब धान वान काटे जावत हन, त छत्तीसगढ़ी फोन करव, मैं फोन लगा के देखथों अतका बेरा रोज। हाँ। ये मतलब गुरुवार के। हाँ, हाँ, तो अउ कैसे होए हे धान पान आपके? सब बढ़िया हवे, पानी थोड़ा मौसम हल्का हल्का बिगाड़ दे हे। हाँ, वो थोड़ा बहुत तो सबके फसल ह बिगड़िस हे ए बखत। हाँ। हाँ, तो अभी कटाई के काम शुरू हो गए? हाँ, चालू हो गए। हाँ। ये खेत जात हूँ। हाँ। हाँ, तो सुनत रहिथो आकाशवाणी रायपुर ला? हाँ, सुनत रहिथों ना मैं ईयरफोन में, मतलब मोबाइल से। हाँ, हाँ। और रेडियो में भी सुनथों। हाँ, अब तो सब सुविधा हो गए हे आप मन के, आप मन बर, है ना? हाँ। हाँ, तो आज भी आपके फोन लग गए हे भैया, बताओ कौन से गीत ला सुनना पसंद करहू? पंचराम मिर्जा के। चलो, अच्छा लगिस आपसे बात करके, आप मन फोन करेव, धन्यवाद। कैसा रेल बनाया बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। कैसा रेल बनाया बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। काहे के इंजन भैया रे, काहे के कोयला गा, काहे के अगिन जलाया जी। काहे के इंजन भैया रे, काहे करा कोयला गा, काहे के अगिन जलाया जी। काहेन के गाँव मा लाइन बिछे हैं हरी, काहेन के गाँव मा लाइन बिछे हैं, कौन बेग ले जाना बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। तन के इंजन भैया रे, मन कर कोयला गा, क्रोध के अगिन जलाया जी। तन के इंजन भैया रे, मन करा कोयला गा, क्रोध के अगिन लगाया हे जी। सुरती निरति के गा लाइन बिछे हैं हरी, सुरती निरति के गा लाइन बिछे हैं, वही बेग ले जाना बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा बनाने वाला, कैसा रेल बनाया जी। आएगा दूनों नयन कर सिंह लगे हे भैया, ज्ञान के घंटी बजाया जी। दूनों नयन के गा सिंह लगे हे भैया, ज्ञान के घंटी ला बजाया जी। राम नाम के टिकट कटा ले, राम नाम के टिकट कटा ले, नहीं ते जमपुर फिर चले जाना, बनाने वाला कैसा रेल बनाया जी। हाय गा बनाने वाला कैसा रेल बनाया जी। हाय गा बनाने वाला कैसा रेल बनाया जी। यदि आप अब कोई नई कार या बाइक लेने की तैयारी कर रहे हैं, तो वो आपको काफी किफायती दामों पर उपलब्ध होगी। जीएसटी परिषद ने छोटी कारों, 350 सीसी तक की बाइक और तिपहिया वाहनों पर टैक्स 28% से घटाकर 18% कर दिया है। 22 सितंबर 2025 से लागू होने वाला ये त्योहारी तोहफा एंट्री लेवल गाड़ियों को और भी किफायती बना देगा, जबकि लग्जरी कारें और बड़ी बाइक 40% के नए स्लैब में आ गई हैं, लेकिन फिर भी उन पर कम टैक्स लगेगा। ये खनकती आवाज अब आप सुन सकते हैं और भी बेहतरीन क्वालिटी में, कभी ब्लूटूथ स्पीकर से कनेक्ट करके तो कभी हेडफोन पर लगाकर। आकाशवाणी रायपुर का प्रसारण अब उपलब्ध है mobile app news on AIR और डीटीएच पर। चाहे पास रहें या दूर, आपके करीब हर पल आकाशवाणी रायपुर। सुनो ना, सुनो ना, सुन लो ना। हेलो। हाँ, नमस्ते मैडम। नमस्ते। हाँ मैडम। फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव में स्वागत करत हन हम। हाँ मैडम, धन्यवाद। नाम बताहू भैया अपन? मोर नाम है देवनारायण साहू, ग्राम भुइनापाल, जिला बालोद से बोलत मैडम। हाँ, तो बताओ का करथो आप अपन गांव तरफ? बस खेती किसानी के काम करथन मैडम, साथ में दुर्ग भिलाई तरफ रोजी मजदूरी के तको काम करे बर चल देथन मैडम। तो अभी खेती किसानी में लगे होहू, धान कटाई में? हाँ मैडम, अभी मोर धर्म पत्नी और भाभी है और घर के साथ में धान कटाई करत हन मैडम अभी खेत में। खेत में हवव आप मन? हाँ मैडम, धान कटाई चलत हे, हरहुना धान के। हाँ, अच्छा होइस हे फसल? हाँ, हावे मैडम, लेकिन अभी मोन्था चक्रवाती तूफान, इस समय धान ह थोड़ा सा हो गया है मैडम। हाँ। हाँ, तो वैसे फसल ठीक है मैडम, है बस। फसल ठीक होए हे, है ना? हाँ मैडम। तो धान के साथ साथ अउ कुछु काहीं लगाथो भैया खेत मा? हाँ मैडम, सरसों और गेहूं वगैरह के बुआई करथन मैडम, रबी सीजन में। अच्छा, तो मतलब धान पहले, खरीफ फसल में धान ला महत्व देथन मैडम, और गर्मी में, हाँ। रबी सीजन में सरसों, गेहूं, चना वगैरह डालथन मैडम। हाँ। सरसों ज्यादा बुआई करथन मैडम। सरसों अच्छा होत होही? हाँ मैडम, होथे। हाँ, चलो अच्छा है, आप मन पूरा भूमि के उपयोग ला करथो अउ दूनों फसल ला लेथो, है हाँ नहीं? मैडम, साथ ही साथ फसल चक्रण अपनाना बहुत जरूरी है बहुत मैडम। जरूरी है, बिल्कुल सही बात बोले हो भैया। हाँ मैडम। तो रेडियो से भी जुड़े हो, सुनत रहिथो कार्यक्रम मन ला, अउ आज फोन लग गे हे आपके, तो बताओ कौन से गीत ला सुनहू? एक ठो गाना है मैडम, दिन के सूरज देवता रतिहा, ऐसे कुछ गाना है मैडम। हम आपके पसंद में गीत ला जरूर सुनवाबो, आप मन फोन करेव, धन्यवाद। दिन के सूरज देवता रतिहा, दिन के सूरज देवता रतिहा, चंदा तोर मितान। जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान, जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान। दिन के सूरज देवता रतिहा, दिन के सूरज देवता रतिहा, चंदा तोर मितान। जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान, जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान। बरसत पानी नइ चमकत बिजुरी, तभो ले खेत जाथंव। तन मा कमरा मुड़ मा खुमरी, ओढ़ ददरिया गाथंव। अरे बरसत पानी चमकत बिजुरी, तभो ले खेत जाथंव। तन मा कमरा मुड़ मा खुमरी, ओढ़ ददरिया गाथंव। हित मीत बिरवा लगइया, हित मीत बिरवा लगइया, जुझारू सियान। जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान, जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान। खाए पिए के लावा तापा तोरे घर मा होथे। भूख अउ भोमरा मा तोरे लइका रोथे। खाए पिए के लावा तापा तोरे घर मा होथे। भूख अउ भोमरा मा तोरे लइका रोथे। कमा कमा तन करिया परगे, कमा कमा तन करिया परगे, तभो नइ रिसाव। जय हो मोर छत्तीसगढ़ के मयारू किसान, जय हो मोर। हेलो। हेलो, फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनाओ। जय राम दीदी। जय राम। मैं रोम कुमार साहू बोलत हंव, भरदा कला साजा से। रोम कुमार साहू जी के हम अपन कार्यक्रम म स्वागत करत हन। धन्यवाद दीदी। कइसे हो भइया, का हाल चाल हे? सब बढ़िया हन दीदी, बस धान लुवाई चालू करना हे, लेकिन अभी पानी गिर गे हे। हाँ, हाँ, कई मन तो शुरू भी कर दे हें। समस्या होवत हे। आय? कई किसान मन तो धान लुवाई शुरू कर दे हें भइया। हाँ दीदी, हमर डहर पानी गिर गे हे, तो खेत मन में पानी भर गे हे। हाँ, हाँ। तो कोनो गर्दी निकालत हे पानी ला, तो कोनो मशीन चला के पानी निकालत हे। हाँ, तो ओही काम में लगे हो आप मन अभी? हाँ दीदी, मोर दुकान हे, साइकिल स्टोर हे। साजा से थान खमरिया रोड में चौक में हे दुकान, अउ दुकान में बैठथंव मैं ह। अच्छा। अउ समय निकाल के खेती किसानी भी करथंव। हाँ, मतलब, कुल मिला के आप मन पूरा व्यस्त रहिथो भइया? हाँ दीदी, काहे दुकान हवे, तो दुकान में रेडियो भी रखे रहे हंव, रेडियो तो अभी टूट गे, गिर गे था। हाँ, हाँ। तो मोबाइल से ब्लूटूथ कनेक्ट करके चलाथंव, खुद सुनथंव, वो सब ग्राहक मन ला सुनाथंव, सब खुश होथे कार्यक्रम ला सुन के। अच्छा, तो कौन से कार्यक्रम ला ज्यादा सुनना पसंद करथो आप मन? ये तो छत्तीसगढ़ी कार्यक्रम ज्यादा अच्छा लगथे दीदी। फोन करो छत्तीसगढ़ी सुनाओ, आप मन के गीत, युवाणी। फोन लग गे हे तो बताहू कौन कलाकार के गीत ला सुनहू? ये शैलजीत साहू के स्वर में हे दीदी, तमूरा बाजे दया नाम के। हम आपके पसंद मा गीत ला जरूर सुनवाबो भइया, आप मन फोन करेव, धन्यवाद। संतों करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के। संतों करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतों करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतों करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतों करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। हाँ, काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। अरे काहिन के तोर खीला खूंटी हे, काहिन के तोर खीला खूंटी हे, काहे के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के। तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। अरे पांच नाम के खीला खूंटी हे, पांच नाम के खीला खूंटी हे, चमड़ा के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। का भटको भई काशी अयोध्या, रमता राम खोजन में गा, रमता राम खोजन में। ना भटको भई काशी अयोध्या, रमता राम खोजन में गा, रमता राम खोजन में। ना भटको भई काशी अयोध्या, रमता राम खोजन में गा, रमता राम खोजन में। ना भटको भई काशी अयोध्या, रमता राम खोजन में गा, रमता राम खोजन में। कहें कबीर सुनो भई साधो, कहें कबीर सुनो भई साधु, गुरु बसे तोर मन में गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम। हेलो। हेलो। हाँ बहन जी, राम राम। राम राम। कोन श्रोता संग बात होवत हे हमार? पवन कुमार सेन बोलत हूँ दीदी, अब गंडई पंडरिया ले, आप मन के पुराना एकदम नियमित श्रोता आकाशवाणी रायपुर के। पवन कुमार सेन जी के हम अपन कार्यक्रम में स्वागत करत हन। का हाल हे भैया? बहुत बहुत धन्यवाद देवत हन। अउ काय हमर डहर दे अब खेती खार के कार्य काम ह, जेन हे धान लुवई काम चलत हवे। हाँ। अउ संगे संग हमर मिस्त्री काम, मैं मकान मिस्त्री काम करथौं ठेकेदारी के। अच्छा। हाँ, वहू धीरे बांधे चलत हे। अउ आकाशवाणी रायपुर के तो बहुत पुराना श्रोता, बस जुड़े रहिथौं। बिहनिया 6 बजे मोर रेडियो चालू होथे, ते रात के 10:30 बजे ले चलथे। अउ आप मन के भेजे चिट्ठी पाती, ईमेल सब ला हमला मिलथे, कार्यक्रम में शामिल तको होथे आपके। हाँ, हाँ, बिल्कुल। ओकर लिए मैं आकाशवाणी परिवार ला, रायपुर परिवार ला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ कि मोर ईमेल ला, पत्र ला बिल्कुल नियमित रूप से शामिल करथो आप मन। बिल्कुल भाई, आप श्रोता मन के भेजे गए सब पाती मन से ही हमर कार्यक्रम के शोभा ह बढ़थे, है नहीं? हाँ, हाँ, वो आप मन के गुरतुर गुरतुर बोली ला सुने बर हमू मन तरसत रहिथन। अब जब कार्यक्रम ला सुनथन, तभे मन हा एकदम आनंदित होथे बहन जी। बिल्कुल सही बात बोलत हो भैया आप मन, है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो आज के कार्यक्रम में कौन सा गीत ला सुनहू? अब मैं है ना नकुल जायसवाल और शैलजीत साहू के एकदम सुंदर आवाज में एक गीत है, अगर कुहू त मैं थोड़ा सा गा के सुना देता हूँ आप मन ला। आज हमरो अंगना मा अंजोर होगे, जग जग ले गांव गली खोर होगे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे, जग जग ले गांव के गली खोर होगे, जग जग ले गांव के गली खोर होगे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे, आज हमरो अंगना मा अंजोर होगे। जग जग ले गांव के गली खोर होगे, जग जग ले गांव के गली खोर होगे। सबके विकास होगे, घर घर प्रकाश होगे, सबके सवकाश होगे, लोन घलो पास होगे। अब तो मोर हा, अब तो मोर हा तोरेच, तोर हा मोर होगे। जग जग ले गाँव के गली खोर होगे, जग जग ले गाँव के गली खोर होगे। नहर नाली टार होगे, पानीच पानी खार होगे, रगजा हा सार होगे, चुकता उधार होगे। अब नगरिहा के हाथ, अब नगरिहा के हाथ बागडोर होगे। जग जग ले गाँव के गली खोर होगे, जग जग ले गाँव के गली खोर होगे। बेटी के हाथ मा कलम तलवार होगे, चंदा मा जाए के मारग तैयार होगे। झूमे नाचे खुशी मा, झूमे नाचे खुशी मा मन मोर होगे। जग जग ले गाँव के गली खोर होगे, जग जग ले गाँव के गली खोर होगे। हाँ, जय राम मैडम। जय राम। गज्जू यदु, ग्राम कुंदरू से बोलत हँव मैडम। गज्जू यदु जी के हम अपन कार्यक्रम म स्वागत करत हन। धन्यवाद मैडम। का करथो भैया अपन गांव डहार आप मन? मैं कंपनी में काम करथों मैडम, बजरंग पावर कंपनी है हमर गांव तीर में, वहीं काम करथों, ऑटो विभाग में काम करथों मैडम। अच्छा, तो आप मन ओखर पढ़ाई करे हो भैया विधिवत? नहीं, पढ़ाई नहीं करेन मैडम, हमन हा टेक्निकल काम करेन मैडम। हाँ। हाँ, तो टेक्निकल काम करथन हमन, पूरा गाड़ी घोड़ा के, जैसे जेसीबी, हाईवा, बाकेट है, पोकलेन वगैरह है, वो सब के काम करथन मैडम हमन। भैया, काम करे के टाइम का रहिथे? हमर मन के मैडम 9 से 6 शाम, सुबह 9 बजे आथन, शाम को 6 बजे जाथन मैडम। तो जब आप मन काम करथो टेक्निकल काम ला, तो सुरक्षा के सब नियम के पालन करथो भैया? हाँ, सब हवे ना मैडम, सर में हेलमेट लगे हे, पाँव में जूता हे, बस सब सेफ्टी के साथ काम करथन मैडम। हाँ, काबर सुरक्षा बहुत जरूरी है। काम तो जरूरी है, लेकिन ओखरे संगे संग सुरक्षा से काम करना बहुत जरूरी है, नहीं भाई? मैडम, हाँ, हाँ, सब सुरक्षा मिलथे मैडम हमन ला। हाँ, हाँ। सुरक्षा की कोई कमी नहीं है। बिल्कुल, बिल्कुल, सुरक्षा के नियम के पालन करत रहू, अपन काम में लगे रहू। अउ बताओ, कौन से गीत ला सुनवाएन आपके पसंद मा? जनक लाल यादव के तोर माटी के हे काया वाला गाना सुना देते मैडम। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। पानी के हवय फोटका, पानी के हवय फोटका, तैं बिरथा रे जान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। तेह कइसन कहिके आए। सुरता कर ले ओ दिन के तैं कइसन कहिके आए। मोह माया के जाल में फंस के हरि ल तैं ह भुलाए। मोह माया के जाल में फंस के हरि ल तैं ह भुलाए। झन बनबे नदानी रे संगी, झन बनबे नदानी रे संगी, एखर हे परिणाम। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। स्वारथ के संगी संगवारी तोर बड़ाई करथे। स्वारथ के संगी संगवारी तोर बड़ाई करथे। आगू पाछू ला सोचे नहीं वो तोर चचारी करथे। आगू पाछू ला सोचे नहीं वो तोर चचारी करथे। अइसन हावे ये हर संगी, अइसन हावे ये हर संगी, कपटी के पहिचान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। तोर माटी के हे काया, झन करबे गर्व गुमान। हेलो। हेलो मैम, नमस्कार। नमस्कार, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो मा। हम कोन श्रोता के स्वागत करत हन, नाम बताहू? हाँ मैम, हमर करगी रोड, कोटा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ ले छोटू चक्रधारी बोलत हँव। छोटू चक्रधारी जी के कार्यक्रम मा स्वागत हे। धन्यवाद मैम। का करथो आप मन ओ तरफ? मैं हा दर्जी काम करथव मैम। दर्जी काम करथो तो का का कपड़ा सिलथो आप? कपड़ा नइ सिलँव, मैं थैला बनाथव। थैला बनाथो? हाँ। तो ये तो बहुत अच्छा बात हे भैया, आजकल प्लास्टिक के जगह हमला सूती के बने कपड़ा के उपयोग ला करे बर चाही, ताकि हमर पर्यावरण ह सुरक्षित रहाय, है नहीं? हाँ। पर थैला ला बनाथो अउ बेचथो ओला? हाँ। तो दुकान वाला मन लेत होही भैया? हाँ, थोक मा ले लेथे दुकान वाला मन। हाँ, ये तो बहुत अच्छा बात हे कि आप पर्यावरण के प्रति जिम्मेदार हो अउ सूती के थैली बना के ओला अपन रोजी रोटी के काम करथो, है नहीं? हाँ। अउ आकाशवाणी रायपुर ला सुनत रहिथो भैया? हाँ, आकाशवाणी रायपुर तो हमर दिन भर वही हे, सच्चा संगवारी हे। दिन भर चलत रहिथे अउ हमर कामो चलत रहिथे। अच्छा, दोनों काम होवत रहिथे, आपके अपन काम भी अउ रेडियो में सब तरह के आपला जानकारी, मनोरंजन सब मिलत रहिथे, नहीं? आज भी आपके फोन लग गे हे, बताहू अपन पसंद ला। तोर मया के खातिर घूमे रे बइहा, शैलजीत साहू। तोर मया के खातिर दीवाना होके घूमेंव रे बैरी बन डोंगरी, तोर मया के खातिर। तोर मया के खातिर दीवानी होके घूमेंव रे बइहा नदिया के तीर, तोर मया के खातिर। तोर मया के खातिर दीवाना होके घूमेंव रे बैरी नदिया के तीर, तोर मया के खातिर। तोर मया के खातिर दीवानी होके घूमेंव रे बइहा नदिया के तीर, तोर मया के खातिर। धरसा के ये सेमरा, संगी तोर गोरा म ठाड़े। परसा के ये फुलवा, संगी तोरी मया म बाढ़े। ये फुलवा फुलवा ये रुखवा तोर दीवाना, ए फुलवा ये फुलवा तोर दीवाना, पिए बिगर झूमे। तोर मया के खातिर दीवानी होके घूमेंव रे बइहा नदिया के तीर, तोर मया के खातिर। तोर मया के खातिर दीवाना होके घूमेंव रे बैरी बन डोंगरी, तोर मया के खातिर। ये तितली ये भंवरा संगी तोरे गुन ला गावे। पंछी उड़े रे आकाश संगी तोर संदेशा सुनावे। ये पंछी ये तितली तोर दीवानी, ये पंछी ये तितली तोर दीवानी, बही बरन झूमे। तोर मया के खातिर दीवाना होके घूमेंव रे बैरी बन डोंगरी, तोर मया के खातिर। तोर मया के खातिर दीवानी होके घूमेंव रे बइहा नदिया के तीर, तोर मया के खातिर। हेलो। हेलो। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। राम राम दीदी। राम राम। मुकेश कुमार साहू बोलत हँव दीदी, कर्नाटक कोलार ले। तो का करथो भैया ओ तरफ? मैं दीदी इहाँ ईंटा बनाए के काम करथँव। ईंटा भट्ठा में ईंटा बनाथन, ईंटा ल पकोथन, सबो बूता ल करथन इहाँ के। अउ अभी दिवाली तिहार बर आए रहे हो का घर ए तरफ? दिवाली तिहार बर तो नइ गे रहेंव दीदी, मैं ह नवरात्रि में गे रहे हँव। ओकर बाद आ गेंव, लइका मन ह इहें पढ़थे स्कूल में, तेकर सेती आ गेंव। तो आप मन दिवाली वहीं मनाए होहू, कइसे मनाए रहे हो अपन तिहार ला? अब मनाएन दीदी, अलवा जलवा अउ रिहिस हे हमर कोती के आदमी, दू चार घर के सब एक जगह मिल के मनाए हन, फटाका उटाका फोड़े हन, लक्ष्मी पूजा करे हन। अब गौरी गौरा के तो स्थापना अभी इहाँ नइ हो पाइस हे, हाँ। काबर कि ओतका हमर पास सुविधा नइ हे। जहाँ जइसे रहिथे, वहाँ वइसे करबे ना, तो अच्छा लगथे, नहीं भाई? हाँ दीदी, हाँ। तो बताओ अपन पसंद ला भैया, कौन से गीत ला सुनवान? प्रकाश देवांगन अउ लता खपाटे के गीत हे दीदी, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिया पहाटे चले जाहूँ, अइसे गीत हे दीदी। हम आपके पसंद मा ये गीत ला जरूर सुनवाबो। आप मन फोन करे हो, धन्यवाद। धन्यवाद दीदी। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चले जाहूँ हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चले जाहूँ। मोर हिरदय के पिंजरा ले तोर, मोर हिरदय के पिंजरा ले तोर मन के चिरैया बोले डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। ओ हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चले जाहूँ। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। डारी मा बैठे पवन जइसे, पछुआ के पवन जइसे मनवा डोले रे। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। सांच ढले जस अंग अंग दिखय, मन के लगन बढ़ी जाय। सांच ढले जस अंग अंग दिखय, मन के लगन बढ़ी जाय। डारिन डारिन फूल चिरैया, भौंरा के मन छरिया। डारिन डारिन चहके चिरैया, भौंरा के मन छरिया। रस बूंद बूंद टपके अमरैया मा, रस बूंद बूंद टपके अमरैया मा, कोयली मगन बोली बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं, रतिहा पहा के चल जाहूं हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं, रतिहा पहा के चल जाहूं। कब अमरैया डार महकही, करही कोयली बासा। कब अमरैया डार महकही, करही कोयली बासा। आजे आज करा जुरियाही मने मन के आसा। आजे आज करा जुरियाही मने मन के आसा। मया पीरित के बात लगे तोर, मया पीरित के बात लगे तोर, जस मधुरस मा घोरे डेरा। दे दे संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं, रतिहा पहा के चल जाऊं। हेलो। हाँ, नमस्ते मैडम। नमस्ते। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम हरे ना मैडम? हाँ, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो में आपके स्वागत हे। नाम बताहू? मैं दुष्यंत साहू बोलत हूँ मैडम। दुष्यंत साहू जी, कहाँ से बोलत हो? उतई दुरुग ले मैडम। का करथो भैया? मैं अभी फिलहाल तो खाली पीली हूँ मैडम, काम के तलाश में हवं। कौन टाइप के काम ढूंढत हो आप मन? का पढ़े लिखे हो? अब मैं मैडम म्यूजिक से हवे मैडम मोर डिग्री हा, वो का बोलथे अपन जो पीएम श्री योजना वाले अभी बीच में आय रहिस ना, तेमे भरे हों मैडम, तो ओकर अबक आही तबक आही कहिके बोल, देखत हों मैडम कब आही तब कोन जाने, पता चलही त जाहूँ मैडम। अब अभी तो खैर वैसे कुछ होय नहीं है, लेकिन जो फार्म भरे वाले प्रक्रिया रहिस हे ना, ओला पूरा करके देखत हों ओकर रद्दा जो हथ मान के चलो। तो अभी खाली हो आप मन, तो का करत रहिथो? अभी घर में लोग लइका है तो ओकरे देख रेख में रथों मैडम, कैसे करहूँ? हाँ। नहीं, ठीक है, आपके प्रयास रंग लाही अउ आप ला कहीं ना कहीं जरूर मिल जाही। बहुत बहुत धन्यवाद मैडम आप मन के। हाँ, हमर शुभकामना है आप ला। आप मन रेडियो भी सुनत रहो, ओमा भी कई तरह के जानकारी मिलही आप ला रोजगार सूचना के माध्यम से। जरूर जरूर मैडम, आकाशवाणी तो हमर जीवन के बहुत बड़े धरोहर है मैडम। हाँ। बिल्कुल सही बात। आकाशवाणी, हाँ, देखो, बोलथे कि ना, पहला गुरु जो है माता पिता होथे लइका मन बर, लेकिन वहां तक ठीक है माता पिता है, लेकिन आकाशवाणी जो है इंसान ला बहुत बड़े तजुर्बा देथे, तमीज सिखाथे गोठियाए बताए के। बिल्कुल। है ना मैडम? बिल्कुल। मोर जीवन में आकाशवाणी के बहुत बड़े महत्व है मैडम। मैं 20 साल से रायपुर के प्रसारण सुनत हों वहाँ। तो बताओ अपन पसंद ला आज के कार्यक्रम बर। आदरणीय यादव सर के आवाज में, केदार यादव सर के आवाज में, ये छत्तीसगढ़ हे भैया एकर राम कहानी है। छत्तीसगढ़ हे भैया सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे। सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। छाती मा रे सुलगे आगी, छाती मा रे सुलगे आगी, अउ आँखी मा पानी रे। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। दिन भर खून पछीना पोछिन, अउ तोड़िन हे हाड़ा रे। अउ तोड़िन हे हाड़ा रे, अउ तोड़िन हे हाड़ा रे। मनखे बइला बन के खींचिन ये जिनगी के गाड़ा रे। ये जिनगी के गाड़ा रे, ये जिनगी के गाड़ा रे। पिंवरा सुक्खा सुक्खा पर गे, धान कटोरा दानी रे। धान कटोरा दानी रे, ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। छाती मा रे सुलगे आगी, छाती मा रे सुलगे आगी, अउ आँखी मा पानी रे। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। लइका जनमत बुढ़वा होगे, जानिन नहीं जुवानी ला। जानिन नहीं जुवानी ला, जानिन नहीं जुवानी ला। बीमरहा कस जिनगी होगे, लकवा लगे बानी ला। लकवा लगे बानी ला, लकवा लगे बानी ला। टोनहा गे हे भाग रे भाई, फुटहा करम के छानी हे। फुटहा करम के छानी हे, ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। छाती मा रे सुलगे आगी, छाती मा रे सुलगे आगी, अउ आँखी मा पानी रे। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। भैरव पूजो, ठाकुर पूजो, अउ काली तुम पूजो गा। अउ काली तुम पूजो गा, अउ काली तुम पूजो गा। मुड़िया कस रोना ला छोड़ो, डोमी गेहूं गरजो गा। डोमी गेहूं गरजो गा, डोमी गेहूं गरजो गा। एक दिन तो आही रे बिहनिया, जाही रतिहा अभिमानी रे। जाही रतिहा अभिमानी रे। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। ये छत्तीसगढ़ हे भैया, सुन लो एकर राम कहानी। हेलो। हेलो। फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनाओ। राम राम दीदी। राम राम। मैं मुन्नालाल पटले बोलत हंव, ग्राम डोंगरिया, मलाजखंड, जिला बालाघाट, मध्य प्रदेश से। आज के कार्यक्रम में हम स्वागत करत हन आपके। का हाल हे, का करथो भैया, का काम बूता ले जुड़े हो? धान लुवाई चलत हे मैडम जी। हाँ, सबे तरफ अभी धान लुवाई के समय चलत हे। ये मौसम खुले हे ना। खुले हे, जी, जी। तो बस एकदम चालू हे अभी धान लुवाई। जी, तो धान लोवत लोवत आप मन रेडियो भी सुनत रहिथो? जी, जी, जी। हाँ, तो आज भी आपके फोन लग गे हे। खेते में रखा है रेडियो हमारा। हाँ, तो आज भी आपके फोन लग गे हे, बताहू कौन से गीत ला सुनवान? अभी मड़ई मेला के सीजन चलत हे, अब हमर पास में मेला लगे हे, तो अइसने एक गीत याद आथे मोला। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। मया बिन जिनगी के नइये ठिकाना। मया अउ पीरित मा होगेंव दीवाना। मया अउ पीरित मा होगेंव दीवाना। मया बिन जिनगी के नइये ठिकाना। मया अउ पीरित मा होगेंव दीवाना। मया अउ पीरित मा होगेंव दीवाना। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जिनगी के संगी बना लेते मोला। महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला। महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला। जिनगी के संगी बना लेते मोला। महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला। महूँ चाहत हँव ओ नानपन के तोला। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे ओ मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। इही उमर ये ते प्रीत तेहा कर ले। छूट झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले। छूट झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले। इही उमर ये ते प्रीत तेहा कर ले। जोड़ी अचरा जिनगी के धर ले, छूटे झन जोड़ी अचरा जिनगी के धर ले। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे वो मड़ई मेला जाबो। आ जाबे गा मड़ई मेला जाबो। आ जाबे वो मड़ई मेला जाबो। जुर मिल के प्रीत के गीत गाबो, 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 जुर मिल के प्रीत के गीत गाबो। त संगी हो, ये रहिस आज के कार्यक्रम के आखिरी फोन कॉल। अब होवत हे हमर जाए के बेरा। फेर जाए के पहिली आप मन ला बता दन, आज के कार्यक्रम म गीत ला जोरे रहिन बीरभान साहू। तो अब देवो अपन संगवारी अनुभा अग्रवाल ला बिदा। जय जोहार।